हाथी के कठपुतली इंसान खिलौना हो गई। भगवान के हाथी के कठपुतली इंसान खिलौना हो गई। सब कर धन के ऐठल घर में बैठल बैठल मेट गईल। बड़का बड़का वीर भूपति के विपत्ति से जब भेंट भइल। सब कर धन के ऐठल घर में बैठल बैठल मेट गईल। बड़का बड़का वीर भूपति के विपत्ति से जब भेंट भइल। त्राजिमाम जगत में भइल जब काम घिनौना हो गइल। भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो गई। भगवान के हाथ के कठपुतली इंसान खिलौना हो